तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। आज मैं बनात हूँ जरी भाजी, देख सकथो, है ना। ये जरी ले रहिस हे ना, ओमे के भाजी निकले हे, वही ल बनाहूँ मैं हा। एला मैं हा का के साथ बनात हूँ, चलो आप मन ला मैं दिखात हूँ। एला मैं बनात हूँ कुल्थी के साथ। कौन कौन जरी भाजी अउ कुल्थी खा हो, कमेंट करके बताहू। तो जरी भाजी ला अच्छा से धो लेना है, दो तीन पानी मैं धो डाले हूँ। अब एला मैं बारीक काट के सीधा कुकर में डालहूँ अउ कुल्थी ला साथ में डालहूँ। साथ में मैं डाले हूँ दो ठो टमाटर, ऐसे बड़े बड़े टुकड़ा में काट के। अब मैं डाल देथों कुल्थी ला। ओकर बाद एला दो सीटी आत ले पकन देना है, कम आंच में पकाहूँ मैं, दो सीटी के आत ले। देख सकथो एती मोर जरी भाजी अभी पक गे हावे, तो अब मैं एला उतारथों, कुकर ला ठंडा होन देथों, ओखर बाद ही एला बघार के बताहूँ आप मन ला। तो देख सकथो कुल्थी अउ भाजी अच्छा से पक गे हे, ये देख सकथो। बस इतना ही पकाना रहिस हे मोला। देख सकथो अच्छा से पक गे हे। मैं कर लेथों भाजी ला फ्राई करे के तैयारी। तो देख सकथो मैं कढ़ाई में तेल डाल ले हूँ, है ना। एमे मैं डालहूँ लहसुन और खड़ा मिर्च। ये हो गे हे फ्राई। ये मोर भाजी हो गे तैयार। आप मन खाओ कि नहीं खाओ, तेला कमेंट करके बताहू। अउ आप मन के घर में बनथे कि नहीं बने, ओला भी कमेंट करके बताहू। मोला तो बहुत अच्छा लगथे, मैं एक दिन अउ बनाए रहे हूँ, तो सोचो आप मन से शेयर कर लो।